काय बात हो ए 248 भाड़ा वाला खोल दे ना दुकानिया हो जेबा तू ना हम ना जीवन तू ना जेबा चलो अरे यार क्या करी हम ही जाए ना लेकिन पैसा नहीं कि ए पापा पैसा दिले पड़ा ना ना खम दे मंगला ना पैसा ना देला मग तो बाप पैसा नहीं खोला इनकर बाप ये कही जैसे बड़ा जइबे ना करी न पैसा देबे ना करी अब बुझाता कि बुढ़वा के तनी पटी आए के पड़ी तो फिर कैसे बुझाई चल चलते ये लेकिन चौलो कम भैया चलो करे ले हम तनी मनी चुरा के नहीं पार्सल को दी ना गीला पड़े बड़ा साफ के बड़ा लेट हो कोई चेला आई बाकी का जाने चेला अरे चेला ए दौड़े आओ अब ये कहूँ भूजा ले ना कैली सन तो ये कहूँ ना ले तो सुन गइले हो ये नहीं कि गरमाइल हो ये नहीं खे तो भुंजिया टका तेल लेके तो गरमा न गइल बा धोखा करा के गरमाव अरे क्यों बा ए ओलू का हो आवो आई गई बाप रे इतना देर से आवाज देता नहीं गरमाइल नानू रहे हो अभी मने की जरा ना कहीं चूल्हा ना जोर गइल बा सुन गता ये पकड़ी ई का ले आई बाड़ू अकेले 5 रुपया नहीं खा लोग दिखात नहीं खे सकरात में को मोली है ए सरस्वती पूजा भइले आइली है चूल्ही के मातल तो पहले नहीं बोले कि चाहते रहे बैठ गए तो का बोलते रहो पाप हमारे के पड़ी तो आधा तारा के बांट दे आ हेजा बोलता है जाई देख अरे कहां बैठी हो जल्दी बोला ए पे बैठा है ना भार के जुगाड़ करते रे चलवा जो ने पतई सुखल लेके आऊ का है जा उ दले का बैठ के टिकवे लागत रे जो कोनो कस्टमर आवत रे सब तो माने भुजवाई बुनु हां कहो काका हमारा भुजा जाई चार भुजाई अभी 3-4 गो 1200 कस्टमर के बाद भुजाई वाला चीज अरे तने हमार जरूरी रहला जाए के बता ने काम पे तने भूज दी तो हम लेके चल जेते हेलो एने रुक तनी 2 मिनट ठीक तू चुप रह तारा नहीं बोलत तू तू चुप काले रह बोलता ना नहीं पहले हमार भुजाई भोसरिया में मार कर बका कोई छुले देखता रहनु बे मार कर हमल बनी माने हम कोनी तने हमारा गाइए भुजा जी तो हम चल जेती काम पे जाए के काहे हैदराबाद जीबो देखो ये लाइन टू लाइन होला हां पहले हमारे बनी पहले त लिख के कहानी को टांग दे तोनी है कि जे आई ओकर आगे भुजाई आ जे पाछे आई उ खड़ा रही तो तेरा दिमाग ले समझ में नहीं क्या आवाज कि जे पहले जाला ओकरा काम होला पहले तू चुप रह बीच में मत बोल हम काले बतिया तो हनी का तो खिचड़ी में आइला तो दोसरा और भुजा आवत रहा ई बेचारी को हाली आवत तारी जाता दी त माने तन के लेल बने लई कहानी भुजिया दे बता तारोरा जाई मैं हाय एक दौरा आई भुजे के त टाइम हो जाता वो अनिलवा का माई के भोट साड़ी में जो भुजवाई है एने अभी खाली ओ जो जाई बा कोई खदेल दे तो हम केनियो के ना हो खो तो आधा घंटा बाद ये धोके जा अपन सामान लाइन लगाओ जा आधा घंटा बाद हो जा ठीक बा जाता नहीं जा। अपन सामान धोके ने काम हो सको तार खुमारी बरा छोड़वावा तानी ए का कटर करता है जा न तो देखता रहनु ए का लेके आई बड़ू हो चावल तो भुजवाई बुनु हां तो अभी तो गरमाइल नहीं खो का करही आ हो जाए ना गरम हो जाइनु तब तो चावल लेके आई बड़ू और कुछ और कुछ चाहिए अरे और कुछ तो हमें अरे बाप रे पैसा लेना का अब तारा से का लेबे के बाद जब तू नंदू ले हम यदि कि हमरा से पैसा लेन का पुरान होई कस्टमर तो तू कहबू ते हुता हम तारा का छोड़ दे ए सुनी ना बोल तनी चनावा तनी मटरवा ही मिला देम ठीक बा रखले बनी बोरिया में ओही पे बैठले बनी तारा हमार ने के भुजले बैठा के अकेले सब के पतो है के खूब बत कहि ढिलता का हो ए जे बैठ गोइठा सरिया तड़ू आउ भरसाई में ओकरा के छोड़ले बाड़ू और बूढ़ के भुजता हमनी के दाना आ वो कले सब के पतो है आतना दौरी में झूठो के लिया देले बिया कि मन आइल बन दाना भुजावे आ जो दिन आवत तो दिन हमरा के खदेल देता एको दिन हमर नहीं के भुया त देख तनी मुनी लेके आइ रहनी देख लो कौन ना आई कौन है ढेर ले बने है तनी मैं ले बनी चलो तो देखी क्या हम कोनी जाता नहीं बर तो है ना भूजी चलो तो रोज के ओकर हम परिकले छोड़ावा चलो भूजी का है ना चलो चलो
एको दिन हमर दाना नहीं चला तो देखी क्या करता बुढ़ावा। अरे चाची प्रणाम। हाँ हो बुढ़ाया हो लड़के कबे ले आओ तो दाना भुजावे तू काहे जे अरे, बैठा के का गप रे सप लाओ। लड़ौले बड़ा? पता नहीं ठीक ना भूख दे देम ठीक ना। एक बजा कबे ले गप सप लड़ौले बड़ा बैठाई के जगह का अरे गोप अरे हां जा कहो जे लहरा लगइले हे बेटा ना को हो हाली आई सुनो पहले हम लारे लगनी कहां ना भुजल होता ना अरे बुझे के कारण हो गइल का देखो कारण हो गइल ओकरा के कबे ले बैठा के गप सप लड़ौले बड़ा कारण हो गइल हो। देख ले एक दौरी आइल बा भुजावा के हमर तन की ना अरे भुजल बेचारी के कचार पारे के रहला आ ये लड़के हतन कि ओकरा के खाए के बउए ओकरा मन कइले बतन कि लेके आइल बा त तारा भुज ना देवे के चाहिए। अरे एगो में दूगो लहरा जोड़ल तोरा जरूरी रहेला। हम ई कोनी हम तो कोनी कि हमर भुजत नहीं कोनी ये तो कोनी तो कोई तरीके सब मरले बड़ा कबे ले अरे हम बेचारी पे तनको गलत निगाह ना रखेनी। अरे आई के बुझवा शॉट के बैठल बड़ा अरे आ लड़का आइला त खेद देला हो। एक नंबर के चुहेड़ ह काम में बाधा डाले में एक नंबर ह। हम ओकर ले का कान में बाधा बतिया डालता ऊ निमने बात कहत त कान में बाधा डालता। सुने ना पहले एमे बाधा के बात काहे लागे हम तो कोनी ही कि हम कोई नहीं त हमर ना भुजल है हमर हम तन की बुझाई रहल ना कोने नुक धक जो आधा घंटा बाद हम बुझ देम। बे मर्द तारो बुझल त ओकरा के बैठाए के बतियाए खातिर कहला तन कि ओकरा के भेजा की इमरजेंसी ना समझला कोई के ओकरा के बैठ के ओकरा पतोही के गप सप मारा तड़ कबे ले अरे तू कहता ना शौक कर तारू हो। सब करतनी तो तबे न होतनी त ना भुजला लइका के अरे की जोरा ना जा दे बाबू तू जा हमार दोस्त नहीं के ठीक नु तू जा हम बाद में आ जा भूज हमर दे। हमर ना भुजब कहियो तो हम कहबे करो कि हमर दाना नहीं खेतन के भुजा अब तो और हम दूसर को ना कोनी जा हम तो दूसर तू को जा नहीं बाबू कहल तू जा हम बुढ़ा भुजब चाहे ना भुजब हम जाई दूसरा हम भुजाइब का रे बुढ़ा का ओकरा ले गप सप बतियावत अरे ले पूछू ना ओकरा हाँ? हमरा तनको नहीं खे तो चौक। कबे ले सट सट बतियावत रहले हो। अरे बतियावत ना रहनिया कोनी है कि कोंग तार भार दिया या केंग देबू तो कह तरीके घड़ी का डेट बाटे ये कुल माने अपन घर परिवार वाला सलाह सट सट के बतियावल जाला सट सट के सलाह होला तने मने में के तो करू है कुल माने त का उहे कुल मार तला भत रहला उ मरत रहला कि सट सट बतियावत रहला हो। अरे त हाँ? यारू ये त का हां तो चलो ए जाले भर अरे बाप रे पूछू ना रे अरे ये खाली ओकर तय भरसाई झकम न प्रणाम सब भोजपुरी समाज के गोड़ से गोड़तनी सिंह वीडियो के ज्यादा ज्यादा शेयर करी सब्सक्राइब करी और कमेंट एक बताएं कि वीडियो कैसा लगल है। चैनल के नहीं सब्सक्राइब करी सब्सक्राइब कर दीजिए। सब भोजपुरी समाज के जे लोग गोड़ छू गोड़ लागो तनी भटारी में भुजवावे के हो कि तो ऑफर पर भुजवाली हलो काहे छै कि लेकिन लोगन के ऑफर बैठे ना हो बुढ़ो। ए गलत बात ना चाची हम आवत नहीं का दर्द हो जाता आ वीडियो पसंद आवत तो लाइक करी जा शेयर करी जा आ कमेंट में आई जा भुजवावे अपन लेके सब खाली लड़की सामान लोग लड़का लोग के ना रे बचावा गंदी बात ना वीडियो के संदेश ये रहल है कि शौक करती है बुढ़िया भाड़ो ना लेनी है हो गई बवाल। आ वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा चैनल के नहीं कीजिए सब्सक्राइब कर ले तो प्लीज़ सब्सक्राइब कर लेम जा आई तरह प्यार दुलार बनले रह जा पूरा टीम के ऊपर सब भोजपुरी समाज के कुछ बोल लगाता चावल नहीं ह सुन तड़ू जी जी सरल कहता नहीं हाँ बोली हो जे रखल बा प्लास्टिक के गिलास अच्छा हो जे बा चीनी मिट्टी के कप जी ओकरा में जाके बोल दिया नु कि चाय गरमा के लिए हमारा के फटाफट हमारे नाम है भोजपुरिया सी चौप फटाफट हाँ ठीक तो भरसाई में हमारी रहनी तो यहाँ के बेचारू कहता तार ना भुजाई पहले इनकर जरूर रहा भाई ठीक है बा भुजा इनकर हम जाके बीन देनी होने बाकी ऐसा गलती ना करे के चाहिए कि जाके ना भुजल तो कह देवे के चाहिए आके प्रेम से 2 मिनट खड़ा होकर आधा घंटा आराम से भुजवा लिया जा भैया आ तबे जले जी हो जा ठीक बा आ तारा के विदा कर दिल पान लिया के नु तो तू कितना बुरबो करल के बरसाई झोकर छोड़ के चल गेल पान लिया भाई तो बुता तो गई रहल कहाँ ले दाना भुजो तो ऐसे खिसिया कहल कि जो ना भुजाई तो वीडियो के साथ दी जा विदाई वीडियो में फिर मिल जाई जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज काल ले कह जाना जे बार ना भुजाई।